जमाना बदल गे भाई, अउ ये कमबख्त साले फेर बदल जाही। चल, बढ़िया होइस। वइसे भी मोर ई रिक्शा में चार्ज नइ हे, जातेन कइसे? हाँ। कहाँ गिस बे? चल दिस का? ओती देख। अरे कहाँ मर गया यार? कहाँ हे? मोर संडे खराब मत करू। अउ कतना अंदर जाना हे? अरे कोर एरिया तक। अरे पिक्चर तो खतम हो गे होही। हाँ, पिक्चर तो खतम हो गे होही। हाँ। अबे कोर एरिया का होथे? अरे कोर एरिया जहाँ शेर दिखथे। हाँ। लव गार्डन के एरिया मा जोड़ा दिखथे। कोई टाइम हे रोमांस करे के? अरे। चल चल स्कूल जा। ओ दीदी, तोर कोनो जुगाड़ नइ हे तो हमर काम काबर बिगाड़थस? अउ वइसे भी संडे हे आज। चल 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 स्कूल जा। चल चल चलो चलो चलो। बाबू। पता नहीं आजकल के लइका मन के का होही। कइसे लगिस रेस? बने हे। ओती जाना हे। दिखत हे मोला, अंधरी नइ हों। अच्छा। क्या दोस्त? भाई। अरे, लोमेश भाई, लोमेश भाई। चल, एती आ, सेल्फी लेबो। चला, फोटो खिंचा, खिंचा। कतना भाव खाबे? कोलैब कर ले इंस्टा में। फॉलोअर बढ़ा, अभी टाइम हे तोला, नुबड़ी। का? चल रे। हाँ? शैंकी बतात रहिसे कि फनेन जी के लड़ाई होए हे, वो भी मारपीट वाला। अरे लड़ाई नइ होए होही, खुद ही मार खाए होही। का करत हे शहर म रह के पता नहीं। ओमन ला ज्यादा चोट तो नइ आइस? तोला फरक पड़त हे? पता नहीं, फेर अच्छा घलो नइ लगत हे सुन के। पापा से तो ओमन बस लोमेश के बारे में बोले रहिस हे। मैं काबर गुस्सा हो गेंव पता नहीं। कोई फरक नइ पड़े। पानी तो बगल वाले के सिर में गिरिस, पर छींटा तो तोर ऊपर भी आइस ना। एकेच बात के डर हे, अब नइ लगत हे कि पापा मोला आगे पढ़न दिही। इंडिया म दमांद भगवान तो नहीं, फेर भगवान से कम भी नहीं। अउ भगवान के आज्ञा आशीर्वाद होथे। सुन ना, अतना संस्कारी डायलॉग मत मार, मुँह में छाला पड़ जही तोर। अरे, अब ते पराया हो चुके हस, अब तोला पापा से नहीं, डैडी से परमिशन लेल पड़ही। हस्बैंड होथे रे कुलटा। अरे अनुपमा सही बोले रहिसे कि सिधवा आदमी ले आसानी से पकड़ बन जथे, अउ ओला मालूम हे कि ते नाराज हस, तब तो तोर हर बात में हाँ बोलही। ये मैं कब बोले रहेंव? तोर पति या तो तोर से खुश होही या तो रिवेज नइ करही। हाँ? अउ मोर? पक। भाई, ते मुंबई के मॉडल मन ला कच्चा चाबा जाबे। पहली कंचन ला मुंबई तक ट्रांसफर कराना हे। ओकर बाद अपन भूख तो मुंबई का पेरिस तक के हे। त बादशाह, प्रपोज मार के भेज ना, ताकि छुट्टी में सवारी घर वापस आए, त दुर्ग में उतरे, ना कि रायपुर में। मोर पास एकर ले अच्छा प्लान। का रे? फनेन ला उठाथन, कुर्सी में बांध के जम के पेलथन। जन्मजात सदमा पहुंचही साले ला। अउ साले पुलिस करा घलोक नहीं जाए। हाँ, काबर बे? काबर के औरत के हारे हुए आदमी कानून के नहीं, भगवान के दरवाजा खटखटाथे। हाँ। अउ हमन दरवाजा खोल देथन। कंचन के साथ रहत रहत तुमन घलो एलिजेंट हो गे। हैं? एलिजेंट हो गे हो। इंटेलिजेंट? हाँ, वही, वही, वही। हाँ, हाँ। एक ठन मोय मोय वाला रील बनाथन। हाँ। भाभी ह खुश हो जाही। यस। मोय, मोय, मोय। मोय, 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 मोय। चल यार, रील बनाथन, चल। तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ। पन्ने कहाँ गे? पता नहीं यार, कहाँ चले गे। ओ डहर तो नहीं गिस? अरे पन्ने, कोन ला खोजत हस? पन्ने, आजा यार यहाँ। ए, माँ कसम यार, एती आ। कहाँ है यार? का हे कि हर लड़का के सपना होथे ओ द्वार के पार जाना। अउ दंत कथा म तो प्रचलित हे कि आखिरी दिन तक लड़का एक चक्कर तो वहाँ के लगा ही लेथे। भाई, लड़की मन के बाथरूम हे वो। हाँ। ते तो ओला जन्नत बना देस। ए भाई, एकर बात सीरियस ही मत ले, कुछ खास नहीं रहे ओमा। अरे कीर्ति दिखत नहीं यार, बड़ी देर होगे, फोन भी बंद आथे ओकर। अच्छा? अरे वो घड़ियाली आंसू बहावत होही ना लड़की मन के आगू मा। काबर? काबर के अब कल के बाद रोज रोज ओला एक दूसर के सामने नकली होए के नाटक जो नहीं करना पड़ही। फालतू बात मत कर। भाई, लड़की मन हे भाई साहब, लड़की मन। अबे का बताओं बे, फर्स्ट ईयर से लास्ट ईयर तक जुड़े रहेन। हाँ। अउ पहले ही सोचे रहेंव कि फेयरवेल के दिन सीधा शादी में प्रपोज करूँ यार ओला। आज वो समय आ गे हे, लेकिन दिखत नहीं हे यार। बिहाव, शादी होही। होगे, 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 मुकेश, ओकर गर्लफ्रेंड हे वो। हाँ। पन्ने, एक काम कर, ती उती जा, हमन दोनों कोई इती जाके देखथन। चल। इती नहीं, ए डहर चलथन। अरे अभी तो इस तरफ ले आथों यार। एक काम कर, ते ओ डहर जा, हमन दोनों कोई ए डहर देख के आथन। हाँ। चल रे। ओ डहर म होही। ये देख तो। ये। बे, एला छोड़ ना यार, चल बे, चल। समझ तो गेस ना? ए भाई, एक गिलास अउ दे तो। हव, लात हूँ। एक मायूस आदमी ला देखे हस का? अरे मुड़ी ला उठा के देख, यहाँ जतका दिखत ना, हाँ। सब मायूस हे। हाँ। वो कोनो उटपुटांग हरकत करे वाला इंसान तो नो हे ना? नहीं, अरे वैसे तो नहीं, नहीं, वो तो मोला खुद करे ला मना करथे। का? ते का समझेस? अबे, ते जूस पी। वैसे तो प्यार में पड़े आदमी ला ज्यादा कमजोर कोई नहीं होय। फेर पन्ने ऐसे कोनो काम नहीं करे, काबर के ओला मया हो गे हे अपनीच बीवी ले। अच्छा बात हे, बहुत झन ले तो यहू नहीं हो पाए। फेर आदमी ला कहूँ से अच्छा प्यार नहीं मिल पाए। भैया, ओ भैया, बर्फ डाल ता। हाँ। भैया, वो ना दिखे में ऐसे रहिस जैसे काकरो बीवी भाग गे हो। अरे नहीं मालूम हे मोला, अउ काकर काकर बीवी मन भागत तेला मोर ले का मतलब हे? आदमी औरत के अपन अपन अलग अलग तरीका होथे प्यार ला लेके। आदमी चार जगह लगे रथे, फेर ओकर दिल, दिल तो केवल एके जगह रथे। अउ औरत, औरत तब तक ओकर ले मया करही, जब तक वो ओकर मया के काबिल हे। अउ अगर वो गिस अउ कोनो दूसर आइस, त वो ओला अइसे भुला जथे, जइसे कि ओला कोनो जाने ही नहीं। पन्ने ह अगर जल्दी कुछ नहीं करे, त भाई वो पुराने चावल जइसे बोरी में पड़े रह जाही। ये जो भी बोलथे, आम आदमी बर तो नहीं बोले ना? वो का हे ना, हमन पुराना चावल हन, अनुभवी, ते हिसाब ले बोलत हे। ए भाई, एक ठन और दे, बर्फ डबल, थोड़ा बीपी लो लगत हे। हाँ। फन्ने। कहाँ? खेती मिलिस का? अरे नहीं यार, नहीं। देखे तो रहे हों, नहीं मिलिस यार। तो अरे नहीं है। कहाँ? लाइट बंद हे। अरे बता ना कहाँ? अरे नहीं, नहीं यार। का होगे? आगू मत जा भाई, तें ना देख पाबे ना सुन पाबे। अबे वो तो बंदा बंदा पे निर्भर करथे ना। यार। फन्ने। रुक, नहीं। रहन दे। रुक, रुक। अरे भाई। अरे भाई, बोले जान दो। नहीं। फन्ने। अरे सुन रे। फन्ने। फन्ने, सुन, सुन। सुन मोर बात। फन्ने, सुन ना। फन्ने, सुन यार। मछली के हरोहर स्टेशन पर आपका स्वागत है। कृपया ध्यान दीजिए। लोकमान्य तिलक टर्मिनस सामान्य स्टेशन कुछ ही समय में। हेलो, फनेंद्र जी, बिजी हो का आप अभी? नहीं, बोलो। वो का हरे ना, मोर सहेली मन पीजी के फॉर्म भरत हे, फैशन डिजाइनर के, त महू ला बोलत हे के फॉर्म भर दो कहिके। तोर मन हे? हाव, ये भिलाई में ही हे कॉलेज। हेलो, फनेंद्र जी। मोर तरफ ले तैं आजाद हस। ले ले दाखिला। त आप मम्मी पापा ले बात कर लूँ फिर? मैं देख लूँ, तैं फॉर्म भर। हेलो, फनेंद्र जी, कहाथे कि तैं मोर तरफ से आजाद हस। अरे, अउ का चाहिए? अब तो मजा ही मजा हे। नहीं, लेकिन सुन के अइसे लगिस ना कि ओखर मोर ऊपर कोई हक ही नहीं हे। देख, कहत रहेंव ना चंपा, गिर गे ये प्यार में। देख, अभी कंफ्यूज मत हो। शिकारी हमेशा शिकार करे से पहिली चारा डालथे, अउ तैं कंफ्यूज होएस मतलब फंसेस। आधा किलो कुकरी साग तीन झन कइसे खाही? चीयर्स। फन्ने के कहानी भी गजब हे। पहिले धोखा मिलिस, फिर बिहाव करके कम उमर के लड़की मिलिस। अउ अब दोबारा धोखा मिलही लगत हे। चक्रव्यूह। जो भी बोल, भगवान अच्छा आदमी के बस परीक्षा नहीं लेवे। अउ साले हमन भी दोस्ती के नाम पे धब्बा हन। 5 साल के ब्याह ले नहीं सिखा सके। ला पियन दे अभी। रायपुर जाके एक दूसर के ऊपर इल्जाम लगा लेबो। का हे कि कुछ तो करे ला पड़ही हिम्मत बढ़ाए बर। लेकिन 5 साल के ब्याह नइ सिखा सकिस, जे बदकिस्मती ले साले लोमड़ी ह सिखा दिस। ज्यादातर प्रेम कहानी एक तरफा रह जाथे, काबर कि लोहा ला लोहा काटथे। अउ प्रेम प्रसंग म तो लोहा लेना पड़थे। मोर कहे के मतलब हे कि बंदी अगर पढ़ाकू हे, हाँ, तो पढ़ाकू बनो। हाँ। फैशन वाली हे तो फैशन करो। का नाम हे ओ टूरी के? उर्फी, उर्फी जावेद बन जाओ। वाह, वाह। अउ कम उम्र वाली हे, हाँ, तो कम उम्र वाले बन जाओ। हाँ। जवानी बढ़ाओ। हाँ। तो साला लोमड़ी हा अपने क्षेत्र में प्रयास करत हे। हाँ। एकरे सेती ओकर सफल होए के चांस ज्यादा हे। हाँ, सही बात हे। अउ आदमी हमेशा गलत सांचा म घुसथे अउ फिर लइका जइसे रोथे। अउ उही लड़की मन, ओमन ला मालूम रहिथे, ओमन ला वैरायटी नहीं चाहिए। वो तो बस अपन आईना खोजथे। का? कि ओकर सांचा मा का फिट होही। अबे। मोर मतलब दिल के सांचा, दिल के पसंद के चॉइस। जानथस, कीर्ति बड़ तेज लड़की रिहिस। अउ वो अपने फन्ने, हाँ, स्लो, सिधवा आदमी हे। हाँ। इही कारण ले सुरुच ले ओके किस्मतीच में नी रिहिस। ए, कंचन भाभी का हे? हाँ। छपरी। छपरी। भाभी के पसंद लोमड़ी टाइप लड़का लगथे। हाँ। तो लोमड़ी के जैसे छपरी बने लगही। हाँ। एक वक्त रहिस, जब मर्द अपन मर्दानगी दिखा के बंदी के दिल जीत लेत रहिस। अउ अब मर्द के मर्दानगी के घंटा कोनो औकात नहीं हे। ए भाई, एकदम बढ़िया बात बोलेस भाई। तब बन जाबो छपरी। एक किरदार ही तो निभाना हे। ए फन्ने। अबे फन्ने, छुप के दोस्तों की बात नहीं सुने, गलतफहमी पैदा होथे भाई। पिछले 10 साल मा आज हमन पहली बार असली बात करे हन। तोर ले कब बात होइस भाई? हाँ। अभी। अबे, अभी तो हमन गोठियात रहेन बे। ते हमर सच्चा दोस्त हे भाई। फन्ने। वाह फन्ने। पीरित के आगी ला सुलगाई के, मन मंदिर के दिया ला जलाई के, कहाँ जावत हवस तहाँ गोरी वो, अता पता बताई देना वो। पेन चला, ये तोर अधिकार के चाबी हरे। क्या रे? बस। अबे। अभी सब लोग चुपचाप। खराब हो गया बे। कुछ नहीं है। अउ तैं अपन पति ला फोन लगा कि तैं विद्रोह कर दे हस। तोर हक के लड़ाई हरे यार, तोर शिक्षा। अरे, ओह परमिशन दे दे हे। फनेंद्र जी ह फुल सपोर्ट करथे। अच्छा, फनेंद्र। अरे यार। चल, कोई नहीं, तोर पति नहीं तो आज के पार्टी ला मैं देहूँ। आज नहीं या, काली कर लेबो। कल कभू नहीं आय रे, चल अभी। अरे चल अभी। चलो, चलो। आज की पार्टी मेरी तरफ से। फनेंद्र जी।